टिटागढ़ी में आदिवासी के बच्चों के ऊपर में अत्याचार करने वालों को जड़ से डालो, फांसी दो, फांसी दो, फांसी दो, रेपिस्ट को फांसी दो, फांसी दो, फांसी दो। आदिवासी बच्चों के साथ अत्याचार करना बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो, बंद करो। तो दर्शकगण, इस वक्त फिर से प्राइम सदरी जितना भी अगुआ मन आई यहाँ रैली के माध्यम से यहाँ पुई है थाना में, जो कि चंपागुड़ी से ली के आई नगरघाटा थाना तक पहुंच रहा है, विशेष करके डेपुटेशन देवे के लिए चंपागुड़ी में जो बर्बरता घटना घटे उकर विषय में लेके। तो हम बात कर विशेष करके उलगुलान भारत आदिवासी एकता मंच और साथ ही साथ अखिल भारतीय आदिवासी विकास परिषद और साथ ही साथ एनजीओ का कुछ सदस्य और साथ ही साथ समाज सेवी मन यहाँ उपस्थित है। विशेष करके हम बात करो और जो विषय वस्तु है ओके जाने का प्रयास करो। विकास जी हमारे बीच में है उपस्थित। विकास जी, जे घटना तो है छे और जोन परिवार या जोन छुआ संगे घाई छे, ई घटना तो कब होला और किस प्रकार से होला और वो व्यक्ति जे ऐसन बर्बरता घटना के अंजाम देलक, वो व्यक्ति का मेंटेलिटी, वो कैसन आदमी है के कई जानकारी देकर कर? हमिन जे जानकारी मिला हमिन के, 3 तारीख कर घटना है के जेकर में हम कर एक आदिवासी बच्ची के साथ में, जेकर उम्र लगभग 6-7 साल है, तो ओकर साथ में एक नॉन ट्राइबल, जेके नॉन आदिवासी, इस तरीके से ओकर साथ में बलात्कार जैसी घटना करलक। तो एक तो चीज तो हमिन के समझ में नहीं आवे थे कि आखिरकार हम के आदिवासी कम्युनिटी के बार बार किस तरीके, इस तरीके शिकार काले बनाल जाते और एक ऐसन व्यक्ति जेकर उम्र जे है, जे ई घटना करलक, वो तकरीबन 35 से 40 साल कर बीच कर उम्र है और ई छुआ है कुछ 6 से 7 साल का। और जहां तक हम इनके सुने के लिए मिला कि उनका बच्चा भी शायद उतरे ही उम्र का है। जे व्यक्ति घटना जे व्यक्ति घटना कर, ओकर उम्र, ओकर बच्चा भी उतनी उम्र का है। तो ई एक मानसिकता जे ओकर साथ में कैसे पैदा होला, पता नहीं। ई हमें के जहां तक लागेला, वो इंसान कर कैटेगरी में भी नखे, काले कि एक छोटी सी बच्ची जेकर उम्र 6-7 साल का रहे, ओकर खुद कर बेटी भी 6-7 साल कर उम्र का जे है, लेकिन वो व्यक्ति उस तरीके से एक इतना कमती उम्र के साथ में जे बलात्कार करे का जे घटना घटलक, तो हम सोचे सकीला कि वो शायद इंसान तो बिल्कुल ना लगे। Because ये जैसे हम जाने से तारे डुअर्स में लगातार इस तरह का घटना सामने आवते हैं। महीना 2 महीना होवेल नहीं, इस तरह का रेप और मर्डर का घटना सामने आवते हैं। हमें लास्ट टाइम भगतपुर चाय बागान से दिखली, साथ ही साथ आज बयान का घटना जैसे उलगुलान भारत आदिवासी विकास परिषद के जो प्रेसिडेंट है, वो संबोधित करते हुए इस बात को बताला कि सलबड़ी कर क्षेत्र से एक पाट कर खेती से एक 16 साल का लड़की कर बॉडी वहां से बरामद कर गया। साथ ही साथ छठ टंडू कर क्षेत्र में एक आदिवासी महिला के साथ में घर में घुस के इस तरह का घटना का अंजाम देकर प्रयास कर गया। और आज करीब एक सप्ताह हुई जाए घटना के, जहां तक जानकारी मिलत है एक हफ्ता। ई बात का दबाव जा रहे या का विषय वस्तु है जे आज ई चीज के उजागर करे के लिए और मन आली? हमिन के जब सूचना मिला तो हमिन गेली। जाए के बाद में हमें देखली कि वहाँ का लोकल जो पंचायत है और प्लस कुछ कुछ आदमी में जो लोकल वहाँ का आदमी मना है, वो मन का करला है, घटना के दबाए के लगी एक एग्रीमेंट बनाए रहा है। तो हमिन के ये चीज के भी हमके बहुत बुरा लगला कि एक पंचायत सदस्य जेके सोचे के चाहिए कि वो एक सदस्य है कि उके उकर एरिया में ये सब घटना ना हो, उके लेके उके बार बार अवेयरनेस करे के चाहिए, लेकिन वो का करलक कि एक ऐसा एग्रीमेंट बनालक जेकर में वो गो वो तो जे है एक पंचायत सदस्य, वो तो कि इस घटना दोबारा नहीं करी, गलती हो ही गेलक बोल के माफ कर दो बोल के माफीनामा बनालक। ये सोचे के बात है कि इस तरह इस तरीके से कि आखिरकार एक पंचायत सदस्य के दिमाग में भी पता नहीं काले अलग। मैं तो ये सोचो तो कि वहां कर आदमी उस सदस्य के वोट का लेके दिलाए, वो पंचायत सदस्य के रूप में खड़ा का ले, वो तो इस्तीफा दे दे चाहिए। काले कि वो एक पोक्सो कानून के हिसाब से जे भी अगर यदि मान ले इस तरीके से व्यक्ति जे है ओकर खिलाफ में जाले पर जे अपराधी के बचा के कोशिश करे तो ओके भी सजा कर प्रावधान है। तो हम जे जे हम नगरकटा के जो थाना का आईसी है, ओकर से भी डिमांड रख ली कि इस तरीके से जो घटना करे लगे, वो घटना मन के जे मन बचाए रह गए, मन के भी सजा मिलो इस तरीके से और साथ ही साथ ये सब ना हो के लेके हम कुछ कड़ा कानून उठा बोल के हमें मैंने आईसी के बोल ली। Thank you विकास जी। दर्शकगण, रौरमान सुने सकती किस तरह सर स्टेटमेंट एखन आवत है कि स्थानीय जे पंचायत पंचायत जे सदस्य है, ओकर द्वारा इस तरह का एक सप्ताह पहले से घटना है, वो घटना के दबाए कर प्रयास करल जा रहे हैं या जानकारी नहीं देवे कर प्रयास करल जा रहे हैं। ये वाकई में दुख भरी बात है कि हम बात करते हैं उलगुलान का प्रेसिडेंट आशीष कुजूर जी है, जे कि लगातार मीटिंग और विजिट कर बाद में ई कदम के उठाल गेलक, करल गेलक और विशेष करके एखन जे डेपुटेशन दल गेलक, ऊपर विषय में जानकारी दे। सुप्रिया जोहार, मैं आशीष कुजूर। विगत 3 तारीख के घटना है कि जे एगो 7 साल के छुआ से रेप जैसे एगो जघन्य अपराध एगो नॉन ट्राइबल के थ्रू करल जाए रहे, से के लेके आज हमने डेपुटेशन दे के आए रहे। डेपुटेशन एक्चुअली है लेकिन काले कि विगत 4 दिन पहले ही हमने के लेके अरेस्ट मन करवाई रही थाना से। ओके पुलिस अरेस्ट करके ओके पॉक्सो केस एक्ट के तहत और एट्रोसिटी एसटी एससी एट्रोसिटी 1989 के तहत अगर में दर्ज करल जाए और अरेस्ट करके जेल भेजल भी है। और आज डिपुटेशन दे के मेन उद्देश्य यह रहे कि फर्दर जते इस प्रकार के घटना हमारे नगरकटा में ना घटो, काले कि बीते कई दिन से हमने देखो थे, कंटिन्यूअसली इस टाइप के घटना होए के लागी।